ले चल गा, काय गाबे तेला गा। आँख मारे टूरी मोला आँख मारे रे, आँख मारे टूरी मोला आँख मारे रे, सीटी बजा के, बेनी हिला के, चुपके इशारा मारे रे। बे गधा साले, तोला कोन आँखी मारे बे करिया मुँह कान के? तोला कोनो टूरी आँखी मारत होही? अइसना हो भी नहीं सके। तोला तो देख के टूरी मन ह डरा के भाग जात होही। कौआ भी नजर उतारे बर तोर से कालिक लेके जात होही। अउ साले एकर आके होशियारी झाड़त हस, आँख मारे टूरी मोला आँख मारे रे कहत हस। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के छत्तीसगढ़ी सिंगिंग शो में, powered by Honda HF Deluxe with Tata चाय पत्ती, in association with Oppo camera present, एक आइडिया जो बदल दे आपकी दुनिया। तो संगवारी हो, जोरदार तालियों से स्वागत करा हमर जज मन के, जेमन के नाम हे अच्छू एंड बच्चू। हे संगवारी हो, मोला आप मन जज के रूप में चुने हा, तेकर लिए मैं आप सबके बहुत बहुत धन्यवाद करत हवं। आप मन के जानकारी के लिए मैं आप मन ला बता देत हवं, एकर से पहले मैं ह दुर्गा चौक म बजगरियन मन के जजिंग करे रहें अउ साथ ही साथ डांसिंग कंपटीशन होइस, तिहां ला भी जजिंग करे के सौभाग्य प्राप्त होइस हे। बा, वहां तो तोला मार के खेदार दे रहिस हे, जज बने रहेस ता। साले ते अउ सब झन ला बता, लाइव प्रसारण होत बे, अउ तोर पेन के चैन ला लगा। साले, हवा जाब खोले बे। अरे जज महाराज हो, तुमन अपन कचर कचर ला बंद करहा, त मैं दर्शक मन ला हमर सिंगिंग शो के बारे म कुछ जानकारी दिहा गा। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। संगवारी हो, हमर प्रोग्राम म भारत देश के बड़े बड़े सिंगर मन आही, त आप मन सब बने रहो हमर संग म अउ देखत रहो छत्तीसगढ़ी सिंगिंग शो। हमर छत्तीसगढ़िया सिंगिंग शो म सिलेक्शन होने वाले हर कंटेस्टेंट ला मिलही 500-500 ग्राम टोटा छाप गुड़ाखू के डब्बा, साथ ही साथ मिलही बबा वाला बनियाई अउ छत्तीसगढ़िया गमछा, अउ मिलही सिलेक्शन होने वाला कंटेस्टेंट ला मुंबई जाए के मौका। त कार्यक्रम के घड़ी ला आगे बढ़ाते हुए हमन बुलाना चाहत हन अपन पहला कंटेस्टेंट ला, जे ह गाने वाला है सुपर डुपर हिट सनम रे फिल्म के डुप्लीकेट गाना। हाँ बे बच्चू, तैं काय करत हस बे एकरा? बे सर बोल सर, साले हमन जज करे बैठे नहीं करा, बच्चू नो हमें अभी सर। कैसे अच्छू? हाँ बे बच्चू, ले बे गोल्डी, चल गाना गा। ओके सर। टिंग डिंग डिंग डिंग। डबरा चिखला पानी में मैं खोपसी टेंगना को तरी डारूं, टेंगना के मुड़ी को डारूं, अउ खोपसी के पूछी को डारूं। टेंगना रे, टेंगना रे, तोला तावा म भूंज के खाएंव मैं रे। टेंगना रे, टेंगना रे, तोला तावा म भूंज के खाएंव मैं रे। वाह, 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 एक पीस मोरो बा, एक पीस मोरो बा। बेटा, गाना तो ठीक हे, लेकिन ना, ते जो गाना के बोल हे, खोपसी के पूछी को धरूं, ओ जगह ते बिगाड़ देस। खोपसी के पूछी ल ते धरबे, तो कूद के भाग जही रे बाबू, बिछलथे खोपसी ह, ते जानत नहीं हस का? अगली बार अच्छे से तैयारी करके आबे, जा, ठीक है ना? अउ अगला कंटेस्टेंट ला भेज देबे, जावत जावत। आना, आना बाबा, बीच में आके गाना गा, एती आ बीच में। अरे बाबा, तै तो किसान कस दिखथस गा, का गाना गाने वाला हस? देशभक्ति के डुप्लीकेट गाना गाहूं बाबू रे। हाँ, हाँ, जरूर, जरूर। मेरे देश की बकरी हो, मेरे देश की बकरी खाए ककरी, हागे सूखा लकरी, मेरे देश की बकरी। ला ला ला, हो हो हो, मेरे देश की बकरी। वाह वाह, क्या गाया है! सूखा लकड़ी, सूखा लकड़ी, अनुप्रास अलंकार है इसमें, अनुप्रास अलंकार। बाबा, तोर गाना तो ठीक है, लेकिन ते मुंबई नहीं आ सकस। रो मत बाबा, रो मत, तोर सुक्खा लकड़ी में दम हे। तोला बबा वाला बनियाई अउ 500 ग्राम तोता छाप के गुड़ाखू मिलही बाबा। ठीक बाबा, अब तो तै खुश हो गया हस, जा अउ अगला कंटेस्टेंट ला भेज देबे। अरे, दू दू झन सिंगर, आज तो पूरा मजा आ जही। त तो आज तुमन पूरा धमाल मचा दिया। ही ही, त का गाना गाने वाला है तुमन हा आज? बादशाह के गाना गाबो। ठीक है, बादशाह गाना गा, बीच में आ जावा स्टेज में। चला, चालू करा ता फिर। वन, टू, थ्री। सैया ने देखा ऐसे, मैं पानी पानी हो गई, पानी पानी हो गई। चलेगी क्या साथ में मेरे, हगेगी क्या मुंह में मेरे, पादेगी क्या? बहुत फैल गया यहाँ खुशबू, पाद पाद के बदबू फैलाएगी क्या? मुरई खा के पाद दे नोनी, ए टूरा के मुंह म। संग म सोंधा नमक भी रख लेबे, ओई म गोद गोद के खाबे मुरई ला। आप लोग सिलेक्ट हो गए हो, आप लोग मुंबई आ रहे हो। लेवा अपन इनाम ला लेके जावा, अउ घर के मन ला बता दहा, मुंबई जाए लागी करके बैग वैग पैकिंग कर ले रही है। चल अब दूसरा कंटेस्टेंट ला भेजा भाई। ओहो, ये तो पंजाबी सिंगर काका कस दिखत हे। काले जो लिबास दिस टीना नू कुड़ी, दूर दूर जावे मेरे काले रंग को। तोर दांत बने सादा दिखत गुड्डू रे, का लगात हस ते हा? चल बीच में आके बता। हाँ हाँ सर, आत हाँ, आत हाँ। हार्पिक ला तो लगात हाँ सर दांत में। चल ठीक है, ठीक है, का गाना गाबे तेला बता। मैं हा अमिताभ बच्चन के मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, ओई गाना के न्यू वर्जन रहा। अरे वाह, ठीक तो है। तो चल गुरु, हो जा शुरू। हाँ, मेरे अंगने में, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में। जिसकी बीबी रेमटी, उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी रेमटी, हाँ रेमटी, हाँ रेमटी, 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 जिसकी बीबी रेमटी, उसका भी बड़ा नाम है। रेमट को निकालो, रेमट को निकालो, घी का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। हाँ हाँ, शुद्ध घी, शुद्ध घी। कैसे बच्चू? बिल्कुल भाई बच्चू, एकदम खाटी है। अनिक घी ला अब पीछे छोड़बो, 2 किलो घी मोरो जोड़वा देबे। तो सर, मैं सिलेक्ट हो गई कि नहीं? बिल्कुल बेटा, ते सिलेक्ट हो गया अउ पहुंचबे मुंबई। बेटा, ते गुड़ाखू घिसथस कि नहीं? नहीं सर, मैं गुड़ाखू उड़ाखू नहीं घिसा। ले ता, ते पहिन चश्मा अउ सोना के चैन अउ मुंबई जाए के लिए तैयार रबे। Thank you sir, thank you, thank you. ले चल बेटा, अब ते पतली गली से निकल अउ दूसरा कंटेस्टेंट ला भेज। पाँव लागी गा कुरा ससुर। खुश रहो, खुश रह दाई। अबे, ये तो मोला तीजन बाई कस लागथे रे। हाँ, तहीं हरस का ओ तीजन बाई, छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार। हाँ बेटा, मही हरव तीजन बाई। त तोर आवाज कैसे टूरा कस आथे हो, है? ठीक है, ठीक है। ओकर डुप्लीकेट गाँव में है। ले तो दाई, बीच में अउ का गाना गाबे तेला गा। तोर गीत के बोल का हे दाई? मोर गीत के बोल हे, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। ले न तो दाई, मुन्नी ल बदनाम कर अउ गाना लगा। ये दे मुन्नी होगे बदनामे हे, बदनाम होगे, मुन्नी होगे बदनामे हे। ये दे मुन्नी के गाल गुलाबी हे गा, ये दे मुन्नी के चाल शराबी हे गा, ये दे मुन्नी के गाल गुलाबी हे, शराबी हे मोरे भाई। ते तो पूरा मुन्नी ला बदनाम कर दे वो, टूरा सही आवाज म गा के। एकरे नाम से जाने जाथा मैं ह बेटा। ते सिलेक्ट हस दाई, ते अब मुंबई आबे। ले दाई, ते जाए कर रे, अउ दूसरा कंटेस्टेंट ला भेज। अउ मोर इनाम कहाँ हे गा? तोर इनाम ह बाहर में मिलही ना दाई, जा बाहर में देथे। लेवा ता जात हों गा। ओ, पूरा जूता मोजा, चला भी आ गा, आ गा, स्टेज में आ गा, बीच में आ। त का तुमन ला डरात हूँ मैं ह? नहीं कहिया, तभो हाँ मैं ह। बे अच्छू, एकन आ तो ए कोती। का होगे बता रे? जसने एकर मुंह कान हे, तसने गोठियाथे, देख न, बग्याय कस। हाँ हो, सही कहत हस। बग्याय मुंह कान के आदमी कस दिखत हे। ये भाई कोती हो फेर सुन डालही। का हो तुमन ला? का खसर फसर करत हे? नहीं गा, कछु नहीं होय। ले चल गा, का गाबे तेल गा। आँख मारे टूरी मोला आँख मारे रे, आँख मारे टूरी मोला आँख मारे रे, सीटी बजा के, बेनी हिला के, चुपके इशारा मारे रे। बे गधा, साले, तोला कोन आँखी मारे बे करिया मुंह कान के? तोला कोनो टूरी आँखी मारत होही? अइसना हो भी नहीं सके। तोला तो देख के टूरी मन ह डरा के भाग जात होही। कौवा भी नजर उतारे बर तोर से काली के लेके जात होही। अउ साले एकर आके होशियारी झाड़त हस, आँख मारे टूरी मोला आँख मारे रे कहत हस। बहुत होगे तुमन के। शो खतम होन देवा अउ बाहर आवा, तेकर बाद बताहा मैं तुमन ला। मार मार के तुमन के हड्डी अउ पसली ला एक नी कर दहा ना, त मोरो नाम कल्लू कालिया नोहे। त सुन तै मोरो गोठ ला, जहाँ दूर दूर तक खाई है, उस एरिया के हीरो अपना बच्चू भाई है। कैसे रे? ओहो, पूरा तोड़ दे फोड़ दे अच्छू, I love you मोर भाई। चल कल्टी मारे करलते हैं करिया भोसड़ी के। अउ भेजा नेक्स्ट कंटेस्टेंट मन ला। अच्छू अउ बच्चू जी, जितना भी कंटेस्टेंट रिहिस ना, ओमन अपन प्रोग्राम दिखा के चल दे हवे। अब कोई कंटेस्टेंट बाकी नहीं है। चला ठीक है, त आज के सिंगिंग शो ला यहीं पे विराम देथन। त मैं अच्छू अउ बच्चू सर से आग्रह करत हूँ कि ओमन स्टेज में आए अउ हमर दर्शक मन ला दू शब्द कुछ कॉमेडी सुना के जाए। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही त शेयर जरूर करिहा। संगवारी हो, हमन शुरू शुरू वीडियो बनाथन त हमन के वीडियो में कुछ न कुछ कमी जरूर होही। आप मन ला हमन के वीडियो के कुछ न कुछ कमी दिखिस होही, आप मन ला पता चलिस होही, त कमेंट बॉक्स में हमन ला जरूर बतावा, ताकि हमन अगला वीडियो में ओला सुधारे के प्रयास करन। लेवा अब नया वीडियो में मिलबो, तब तक के लिए जय जोहार। भुलाहा मत संगवारी हो, मया बना रहिहा अउ जोर से कहा, इही हे।